हाँ, छोड़। जोहार, नमस्कार। नागपुरी गोइठ चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। अपने मन के ही आपने मन हमके लागल कुशल मंगल हो पाए। तो चलो, आज थोड़ा सा बात करीला कुछ नागपुरी कर क्लास मन विषय पे अब हम चर्चा करीला। अब विचार आवत है कि नहीं, अब नागपुरी कर लगातार क्लास मन भी करे के चाहिए। बेरा सीधे टाइम निकला निकला के कल की कर बहुत उम्मीद अच्छा मन कर रहे क्लास कर भी। तो अब कुछ क्लास मन भी बीच बीच में आते रही और इखन जे देखा थी, बीए कर, एमए कर छुआ मन बहुत नागपुरी कर पढ़े वाला है और उमन के लिए भी फायदा हुई और भी जे नागपुरी कर तैयारी मन करते से कर भी बहुत फायदा हुई। जेकर में खास करके हमरे जे नागपुरी का साहित्य है, एक तो शिष्ट साहित्य और लोक साहित्य। लोक साहित्य तो जनरली हर जगह पूछले जाए। लोक साहित्य कर हर एक विधा के देखा जाए तो कहीं ना कहीं वो पढ़े में, चाहे बीए कर हो, एमए को हो, इंटर कर हो, चाहे मैट्रिक कर हो, चाहे ऊपर से नीचे क्लास मन कर हो, हर जगह कर बात हुई। दूसर बात ये है कि शिष्ट साहित्य है जे 400 साल का लगभग इतिहास है। 1650, 1626 के आसपास से जब रचना मिलेला नागवंशी राज परिवार में से बरस से लगभग लगातार रचना मन देखे के लिए मिलेला। तो इकर में जनरली साहित्य कर भी है और इकर में खास करके हमरे के दो तीन चीज के ध्यान देवे प्रयास करब इकर में नागपुरी कर और पर्टिकुलर एक एक विषय पे बात करब, जेकर में खास करके व्याकरण है। व्याकरण, नागपुरी कर व्याकरण के देखब, जेकर में नागपुरी सदानी व्याकरण जे है, जेकर में एकर बहुत सारा चीज के बदलाव करल जाए है, जेकर में सर्वनाम मन के, क्रिया रूप मन के, विशेषण मन के क्या क्या में परिवर्तन हुई है, एकर में कैसे एकर से हमरे सेट कर सकी। चूँकि सदानी नागपुरी व्याकरण कर बहुत महत्व भी है, सब जगह उनकर सवाल भी मन बनेला। इकर पे थोड़ा सा हमरे चर्चा करब। दूसर बात है कि जे व्याकरण कर अलग अलग नियम है, नियम के बारे में भी देखे कर प्रयास करब, जाने कर कोशिश करब और संगे संग लोक साहित्य बटे हमरे देखब। लोक साहित्य में भी नागपुरी चूंकि एक क्षेत्रीय भाषा है के और यहाँ कर लोक साहित्य बहुत समृद्ध है। नागपुरी कर लोक साहित्य तो बहुत समृद्ध है। लोकगीत है, लोक कथा है, लोक नाट्य है, प्रकीर्ण साहित्य है, जेकर में कहावत है, मुहावरा है, बुझवेल है, मंत्र है, खेल गीत, बाल गीत मन है, सेकर बहुत महत्तम है। तो उकर बारे में भी हमरे के थोड़ा थोड़ा इकर बारे में जाने के चाहिए, जेकर से आवे वाला परीक्षा मन में हमेशा जरूरत पड़ेला। हमके लागल नागपुरी पढ़े वाला जितना भी, चाहे प्रतियोगिता परीक्षा के लिए हो, चाहे जे बीए एमए कर सिलेबस में है, चाहे इंटर में, नागपुरी लोक साहित्य पढ़े के गीत है और उकर संगे संगे और चीज मन भी भरल पड़ल है। ओकर बाद शिष्ट साहित्य कर भी रूप देखे के लिए मिलेला। तो शिष्ट साहित्य के रूप के भी हमरे आकलन कर कि ओकर इतिहास का है। 1626 कर आसपास से जब इकर शुरू होवे लिखित साहित्य कर प्रमाण जब से भेटायल, तब से लेके बहुत सारा कवि कलाकार मन होले जे अपन गीत कर माध्यम से, पद, गद, पद के माध्यम से कितना विकास करें। ओकर बाद भी, बाद बाद में अंग्रेजी हुकूमत कर बेरा में अंग्रेजी मन आले तो व्याकरण मन निकले, उकर का महत्व है। फिर आधुनिक साहित्य कर का महत्व मन है, से कर ऊपर भी हमरे विस्तार से चर्चा करे कर कोशिश करब और जाने कर प्रयास करब कि नागपुरी साहित्य में और नागपुरी कर जे व्याकरण मन है, सेकर में हमरे के कैसे ओके बेहतर तरीके से जान सकीला। लिखे कर तरीका मन के भी हमरे के सीखे के चाही, जाने के चाही और कुछ कुछ चीज मन बदलते जाला। चूंकि नागपुरी भाषा एखन विकसित होए के है, तो बहुत सारा ऐसन नया नया शब्द मन जे आवेला या पुराना शब्द मन जे विलुप्त हुआ थे, उकर बारे में भी हमरे के देखे के। एकर संग संग भाषा विज्ञान कर भी कुछ चर्चा हमरे करब। भाषा विज्ञान कर, जेकर में भाषा कर स्वरूप मन के चर्चा करब। भाषा कर जो स्वरूप है, नागपुरी भाषा का स्वरूप है, भाषा परिवार का है, भाषा कर परिवार में एक नागपुरी भाषा कर कौन परिवार में आवेला। एकर संगे संग भाषा कर जो विशेषता मन है, चाहे भाषा विज्ञान कर जो उपयोगिता मन है, अर्थ विज्ञान है, ध्वनि विज्ञान है, ई सब कर नागपुरी में का योगदान है, नागपुरी में एकर का प्रभाव है, नागपुरी में किस तरह से कि हमरे एनालिसिस कर सकीला, देख सकीला, विचार कर सकीला, एकर ऊपर चर्चा कर संगे संग कुछ कुछ कविता मन पे, गीत पर मन पे व्याख्यात्मक रूप से बातचीत करब, जेकर में कौन सा राग करे गीत है के ई जे गीत है ओकर में कौन कौन शब्द का प्रयोग करल जाए है, कौन सा रस का प्रयोग करल जाए है। और पीछे के भी बहुत सारा क्लास मन अपने मन हमारे चैनल के माध्यम से देख सके न। तो अपने मन से रिक्वेस्ट है, अपने मन से अनुरोध है कि अगर अपने मन भी हमारे क्लास के करे चाहे ना, तो कमेंट जरूर करें अपने मन कि हाँ, क्लास रेगुलर हो करे चाहे कि नहीं, वीडियो बनाए चाहे कि नहीं क्लास का। अगर अपने मन सुझाव देवे कि हाँ, तो हम क्लास के कंटिन्यू करब, नहीं तो फिर वही कहानी कथा मन कुछ कुछ बीच बीच में डालते रहब। तो चलो, अपने मन से फिर भेटाब और जरूर कमेंट करके बताब कि अपने मन क्लास करे चाहे ना कि नहीं चाहे ना। और आज इतने, फिर हमरे अगला क्लास में भेटाब अपने मन से। तब तक लागिन अपने मन के जोहार, नमस्कार, जय हिंद।